इतने जाल दे कड़े के बस महनु काड़ खंडे मत की तू ये हाँ खटा मुड़ा घोरा हारे के हल्का की का फिर खटा रे जाई कर बस बस अपना ठिकरा निया बार সেটা ফোকার দেবো তেল দেবো এবারটা ফোকার দে খয়গা ফেললে দাও নিয়াটা না ফেললে অসুবিধা হবে বাটা মুখ দিয়ে পড়ু যে খয়গাটা ফেললে সেটা হাতে রাতে দিয়ে গোড় কা সেটা তলাটা ওটা ধোয়াটা ধরি ধরি আছে মোল ধরলু হ্যাঁ এটা বুদ্ধি कौन अच्छा है डाली बस बाहर जल ज़्यादा देख नहीं बाहर जल इटारा भांगी जाए भांगी नहीं तेल से जाए मुंडे बस तल टिकी टिकी एरा तेल भीतर तल टिकी बाहर सबुठ भंगा हम गोटे गोटे पीस खाईदे टे खाइब खाइब गोटा खाइब कौन आज କେଉଁ କାଚ ଭାଙ୍ଗିଛି ମେଡ଼ିକାଲର ଜେସିବିର କାଳିଆ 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 ଆଉ କେତେ